तै बग्गी लिकड़ गी, मरगी फौज। हे परमात्मा, हे राम जी। माँ, आए माँ, तू सर पे ल्याई सै, ओड़ बाहर आ। ए बेटी, वो भगतेर की बग्गी लिकड़ गी आज, मुआरी पहुंची। ए माँ, मन्ने ले चल, मैं भी गेल चालूं। इतना इतना बांध ल्यावां दोनों माँ बेटी। बावली सै बेटी। और दिना थोड़ी बखत जाया करूंगी, और वे आएंगे वो तो पहले राही पर गोंडी पर काट के गेर लूंगी। तन्ने खेत में ले जांगी। ए माँ, के हो गया फिर? थोड़ा काम ना होता बेटी घर में, झाड़ू सै, पोछा सै, रोटी सै, साग सब्जी बनानी। मेरी माया बहुत काम करे है, इतने मेरे चाले सै ना, इतने तू ठाठ ले, फिर तन्ने संभाला बुढ़ापे में। ए माँ, मन्ने तो संभालनी सै, तू के थोड़ा करे सै। अर चाल, रोटी बना लिया होगा रोटी टुक्का। ए माँ, सारा काम कर राख्या सै। मेरी माँ तो न्यू राजी बोले जा, मैं तो जीऊंगी इतना बरोटे न्यू ढोए जाएंगी। ए माँ, राजी क्यों ना बोलूं, न्यू बता, मेरी सासू इतनी सोचे मेरे बारे में, मन्ने किमे भी ना करण देती, आगे तो आगे गेल लागी रह सै। ले, ले माँ, ये घालूंगी। कई दिन हो गए सुखांत्या ने, आज तो सूख के जाएंगे। कई दिन हो गए। हाँ। देख, तेरे छोरे एक काम है। के बात है? वो न्यूज़ का, सुरेश का सोनू। हाँ। उससे देखा रहा था या। ओहो। हैं? कोई ना। वो बोला, न्यू लेन देन चाल ले जा बालकां का। वो मेरे काका दलबीर। हाँ। या ले जा अपनी ग्राइंडर। हाँ, फिर ई के ध्यान ना रही होगी। फिर न्यू को वो था। दे जानता घर आने कने लेन त्याना तो ले ली। हाँ। और फिर देन त्याना यो ही लिया वो है। चोखा मांग था। हाँ, तेरे ते दे दी, ठीक हो गया, के बात न्यू को था, वो लवा दे ना खेत में सोलर है। लवा दे। साले तेरी चालेगी तो मन्ने के बुझा करा, जी करा जो कुछ खर्चे कर ले। क्यों, एक तो लाइट का के बेरा गवर्नमेंट के दे कनेक्शन कर देना। ना, सही बात है। और ते सोलर लवा दे। सोलर लवा दे, कदी सब लवाओ से। घरा भी लवा देंगे। घरा भी लवा दे। बिजली तो बथेरी आन लाग गई, पर फिर भी ये बिजली आवे से दिन में 3 घंटे, 4 घंटे। ठीक है, फार्म भरे ते बतावा से, ठीक है, मिल जा से सोलर, भर दे दोनों जगह के। ठीक सर, लाओ दे दे दे। मैं ना बुझा कर तू जो खर्चे करने हो। अरे फैमिली आईडी दे देगी मन्ने। राजी सु घर में के मन के बद्दा है। किस है फैमिली आईडी? आज दे दूंगी। चल। ए बेबे, सलगण तै लाग गी। इब वा बादशाह होक्की पिए बे बिना भी ना बाजती। अर यो अडा दिया तगाजे तै एकदम ना बळेगी या, अर धुम्मा लिकड़े जागा। हैं? अर बेबे, वा बादशाह इब तै या लत इसी लागी होक्की की, अब तान बाजती ए कोन्या। अर यो राम कती सी दहम कर रहा सै। ए काकी, राम राम। ए बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं। और आज टाइम पास काकी? टाइम पास सा करा सै बेटी, सब टाइम में पास के मारे मरे सै। सही बात है, टाइम पास होना चाहिए ना। बढ़िया हो रहा सै काकी। अरे बेटी, टाइम पास तो तेरा और बढ़िया हो जा, तू मेरी बात मान ले तै। तेरी बात न मैं क्यों कर टाल सकूं काकी? एक बार बता, जो बड्डे छोटे की बात न टालगा, कदे सुखी नहीं रहता। बस बेटी। इस बात ने तो मेरे माँ बाप ने इसे लखन दे रखे सै। अर कदे मन्ने अपनी सासू का कह गिरा ना, अर देखे तेरा बेटा न्यू कह देना, गाम में खड़ी हो जा, तो गाम में खड़ी हो जाऊं मैं। बेटी। अर शाम कह दे, शाम खड़ी हो जा, कदे का कह नहीं गेरा करूं। हाँ। तू मैं की म्हारे घर में तन्ने सुनी हो तो बता दे। बेटी, यो है संस्कार देख के ते, सूधी लुगाई देख के ते तेरे आगे न्यू सोचू हूँ, अब तेरा टाइम और बढ़िया पास हो। ले मेरे काकी, वा तेरी मर्जी सब। बेटी। बता के का वास्तु। तू पेंशन बनवा ले ना। पेंशन? हाँ। मेरी? ये बेटी न्यू के देखा सै? ये काकी, वो कई साल रह रहे सै, और न्यू का समय तो शकल देख के न्यू कह दे सै, तेरी कोई ना बने। बेटी, तेरे बेटे तो मन्ने कई बार कह ली। हैं। देख फलानी मेरे जोड़ दिखा है, मेरी उम्र की सारू की बन रही, रू की बन, बावली सब ल्या, फंस जागी 420 के चक्कर में। मन, मैं लेन लाग रहा, तो काकी मैं तो चुप रह जा सूं। ए बेटी, यो तो वा बात सै, बेला पीसे दे और अपना स्वाद ले। पीसे में बन जाए काकी। तू वे रुपये क्या के ले सै, वे उम्र बधान के और अपनी पूरी कार्रवाई के तो रुपये ले सै। अच्छा। हाँ, पक्का काम हो जाएगा। अर बेटी, तेरा जी करे ना, तू पाछे दे दिए, पिलसण आ जा ना, तू जिब दे दिए, अर घणे भी ना लागते। कितने के लागेंगे काकी? 6000 लागे सै तेरी। बस? हाँ, 6000, तू पिलसण आवे, दो पिलसणा में पूरे। ए काकी, वाए बात सै, तू न्यू कहेगी, आए पाछे दे दिए तो आए पाछे दे दूंगी। ना बेटी। अर ना 6000 ना तो तेरा बेटा भी ना नाटै, मैं मांग लूंगी तो जै मुंह मां तै काढ दूंगी ना, जो कुछ काढूंगी, एक की जगह दो चीज ले आओगा। मन्नै आयु की पिलसण मां तै भी नहीं सै, और यो काम तो करवा देगी, तेरा एहसान मानूंगी। ना, सूधा है मेरा बेटा, और सूधी तू, इसे कारण बेटी, तेरे तै मैंने जिकरा कर दिया, ना तो ये बात सब आगे कहण की नहीं होती। आई काकी। हैं? मैं पिलसण आली हो जाऊंगी, मेरे मौज हो जाएगी। ए बेटी, 2 रुपये का सहारा तेरा और लाग जाएगा। मन्नै सै, और अपने ते 10 रुपये न्यारी मरोड़ रहे। न्यारी है, फिर तै न्यू हो जा, मेरी पिलसण, राम राम बेबे। फिर तै न्यू हो जा, अक मेरी भी पिलसण आवे सै, ना, टोरा हो जा। ए काकी, अरे बेटी, यो काम तो तू करवा दे, तेरा एहसान मानूंगी। ना, एहसान की कोई बात नहीं सै। और है ना, मैं कल तू कागज दे जाइए और मैं दे दूंगी। ये कागज के चाहिएंगे फिर? बेटी, मैं बूझ के ना तने बता दूंगी। अच्छा। बूढ़ी होगी, इतना ध्यान कड़े रह। ना, ठीक सै, बूझ के बता दिए काकी, और पीसे की चिंता ना करिए, किमे भी ना लागता, और न्यू कस तू तो आए पाछे दे दिए। हाँ। तेरा बेटा दे देगा, मतलब पहले दे दूंगी। ना, ना, कोई ना तो आए पाछे देने, देने काकी। पिलसण तू दोया में पूरे कर दिए। बेटी, मन्नै के खाणे सै, तू मन्नै अपने बहू के जैसी लागे सै, ज्यांतै जिकरा कर। ए काकी, मेरे तो इसा हो गया, जणू तो आज तै चालू होगी पिलसण, इसा माया सा बन गया कि मेरी भी पिलसण आया करेगी। तू न्यू राजी दिखे ना, जो बस मेरा घी सा गल जा सै। ठीक सै तो काकी, यो काम करवा, तू तेरा एहसान मानूंगी। ए बेटी, करवा दिया, तू न्यू मान ले। ए चोखा बेबे, जिसका भला हो जा, उसे का बढ़िया। मेरा ते बेबे माणस सै, अर बहू भी बेबे या सूधी सै, करवा दूंगी बेबे। न्यू कहा करें कितने रुपया हो, हैं, उस समय बेबे और बच जा और बढ़िया। अर बेबे घणी सूधी लायक बहू सै, इसकी तै कराऊंगी, सबकी तै लिया करूं मैं पहल में, अर इसकी तै मैं पिलसण दो आवेंगी जब लूंगी। मेरे तै मन की सै या बहू, आज कागजां की बूझ के आऊंगी, अर याद तै रहवै कोन्या, लिखवा के ल्याऊंगी के के कागज सै, फेर बाछ के नै अपने आप अर मन्नै दे जाएगी। बहू सूधी सै बेबे। हाँ, ये मैं भी पिलसण आली हो जाऊंगी। अपनी पिलसण की तो न्यारी है मरोड़ सै। माँ। हाँ। आ गई तू? आ गई। ए माँ, वे डांगर घाम में बंध रे, तू कित चली गई थी? मैं चा बना दूं और तू माँ डांगर बांध दे। अच्छा, ये दो घूंट चा प्या कर और मेरी रेल बनाए रखेगी, तेरी आंगलियां के सिरे पे नाचूंगी, मैं खोल्यां ने बांध के आऊंगी। तन्नै बेरा नहीं घाम आ गया था, चाहे क्यूकरे बांध, और चाहे ई बांध, और चाहे फेर बांधिए, और चाहे घाम में बंधी रहो, मेरे ते खोले बांधण की नहीं कह देगी। ए माँ, ठीक है। माँ, तेरा मैं गर्मी, तू बैठ माँ, पाणी ल्याऊं, तेरा गर्मी बन गई माँ, दिमाग में चढ़ गई माँ। पिलसण आली हो जाऊंगी मैं, पिलसण आली। थारे आंगली के सारे पे ना नाचूं मैं। पेंशन वाली? अपनी मर्जी तै खर्चूं बरतूंगी, मर्जी पड़ेगी वो काम करूंगी। पेंशन वाली हो जाएगी? हाँ। पेंशन वाली क्यूकर हो जाएगी? इबे तो तेरी उम्र भी ना होली सै। उम्र तेरे लेखे ना होली, मेरी उम्र तू देखिए चुटकी में बज जाएगी। चुटकी में बज जाएगी? हाँ। न्यू क्यूकर माँ, आज में तू अपने आप ने 60 साल की बना देगी। कागज के मोह कर दिया करें, न्यू तो कहा करें, अक रिश्वत तो कुछ करवा ली। अच्छा माँ, तू रिश्वत देवेगी? 19-20 की दूंगी। अरे वे भी थोड़े बहुत आ लेंगे, जब दूं तो दूं, ना तो टाल भी कर दिया, मेरी ढब्बण सै। बहुत बढ़िया बात सै माँ, तेरी पेंशन बने, इससे बढ़िया बात और क्या होवेगी, न्यू बता दे। हाँ, तो अपने डांगरां ने बांध ले। फिर माँ न्यू मेरे पीसे की मरोड़ हो जाएगी। और इब बताई, मैं तो अपनी फीलिंग लिया करूंगी, मैं पिलसण आली सूं। माँ, मैं क्यूकर डांगर बांध दूंगी? तन्ने तो आए पाछे इसी कर दी, मन्ने तो वे डांगर भी बांधने ना आते माँ। आते तो बेटी तू रसोई रसोई का करिए। मन्ने जब कही थी माँ सिखा दे, बेटी मैं बैठी, बेटी मैं बैठी, तो माँ कम से कम गेल तो चाल पड़े, खोल खोल के दे दे, न्यू बता दे, क्यों खुल्या करे। तू रोज उनके आगे पीछे कांडती नहीं, देखती नहीं, कड़ै कौन सा बंधा सै। और मान ले थोड़ा बहुत तेरे दूर मार भी देंगे, चोट फेट कर भी देंगे, और तो मेरी पिलसण आओगी, मैं तन्ने डॉक्टर के दिखा दूंगी, पर बेबे बांधूं कोन्या। और जा डॉक्टर के पेंशन तो ऊपर रुपये लागे तर। वो तेरा सुसरा आप करवावैगा। तन्नै के सोच सै? फालतू आगे चालण की जरूरत ना है। हाँ, वो डांगर तन्नै डॉक्टर के दिखा देंगे। अर न तो वे डांगर म्हारे इसे ना तो मर जाएंगे। ठीक सै, ठीक सै। चाहे वे मन्नै ठा के पटको। हाँ, ठीक है। हाँ। पर मैं आज उन डांगरां नै मैं बांध के आऊंगी, तू अपने बांध का, चाहे मेरा छोरा बांधो, चाहे तू बांधो, मन्नै कोई एतराज नहीं। छोरा तो मेरी गेल्यां मतना माथा मारै, पेंशन आली बण जांगी मैं। ठीक सै, मैं तो अपनी पेंशन गिण, ठीक? हाँ। मैं जा सूं बांध। भाई चाल कने घर की रेवड़ी दो घूंट चा में बड़ो के, और सब दिन खेत में घरां न्यू रेल बणाए राखै है। ये थोड़ी ना मैं पागल सूं, पेंशन आली हो जांगी तो मैं मरोड़ करूंगी घर में। आए नाक में किमे खाज सी माचै सै कसूती। बेबे, मैं तो बाहर आगी, ना भीतर बहू न्यू कहवै, आए माँ तन्नै शर्म नी आती, इसी भूंडी ढाळा नाक में आंगली देण लाग री सै। आप बेशक दिए रहो, पर मैं दे दूं सूं ना, कती आग लाग जा सै। बेबे, मैं तो बाहर आगी, इब आड़ै कोई दिखता भी कोन्या, अपणा सुथरी ढाळा नाक में आंगली दे लो। बेरा ना बेबे, खाज इसी भूंडी माचै सै। बुढ़ापे में भी ना नासां में बेरा ना के के चल्या जा सै, समझ में ना आती। या उलास मंगवाणी पड़ेगी, उलास सूंघ्या करूंगी। ये छोटे छोटे मुस्से से बेरा ना कित तै आ जा सैं, ये भी अड्डे सैं। बालक कूलर चलाए बिना तो मानते नी। सुदेश, राम राम बेबे, राम राम। ठीक सै? आए के हो गया, गला गुला बैठ रहा सै, एसी में सोती होगी। गला बैठे मेरे दुश्मनां का, तेरी माँ का बैठे, तेरे बाबू का बैठे, तेरे घरक्यां का बैठे, मेरा गला क्यों बैठे? हाँ, तू तो ठीक सै, पर तू राम राम क्यों ना बोले, इतनी क्यूकर बोलगी? तेरे तो मुंह में इतनी जबान भी ना थी, तू तो इसी बोल्या करती। आज तेरा के ऊपरे ऊपरे हो गया, चौराहे पे पा गया के? ऊपरे ऊपरे कुछ ना हो रहा, पेंशन आली सूं, पेंशन आली, मेरी पेंशन बंद हैगी भाई। हाँ, पेंशन आली, फिर पेंशन होगी तो के बात होगी? इस उम्र में पे क्यूकर होगी पेंशन? देख तू मेरा चमत्कार है, किस्मत मेरी, जब बता मैं अपनी मरोड़ में हूँ, अक इस उम्र में कोई पेंशन ना लेती, मैं पेंशन लूंगी। पेंशन आली सूं, ऊपर ना मुंह उठा के चालूंगी, तेरे जिस्यां की राम राम ना लिया करती मैं। बुढ़ापा आली लेती होगी। पेंशन तो पेंशन हो है, चाहे वा बुढ़ापे की और चाहे वा फौज की हो। महीने के महीने नगद रुपया हाथ में हो ना, अलग ए बात है। मखा किमे इसे टोरे में हो रही है, किमे न्यारी है पेंशन तेरे खातर बणाई हो, हैं? मोदी नै न्यू कही एक पेंशन सै, वीआईपी पेंशन, वा बस सुदेश नै मिलेगी। और अब के वीआईपी मेरा खसम लेण लाग रहा। और देवीलाल आली मेरी बण जाएगी, तेरे जिसे की राम राम के करने लेनी। ये दुनिया लेवै सै, ये 3000, 3000, 3000 बाबत। मेरी उम्र में कोई ना लेता। अच्छा। देख, दिमाग अर किस्मत। डट जा सुदेश, न्यू अच्छी बात ना होती, भाण सांप। हाँ, हाँ। मैं बताऊं, तू न्यू सोचै सै राम राम, मैं समझ गई थी तेरी कौन सी राम राम सै। अक राम राम के बहाने खड़ी कर लिए, दो इंगान की लाइए, दो इंगान की लाइए। मैं ताई बैठी राम का नाम लूंगी, ना मैं काम करूं, ना मैं किसे फालतू चुगली आली धोरै बैठूं। ए, किसे की चुगली ना करती, तू है ना धरती पर डट रही, कती उड्डण ना हो रही सै, हैं? हूँ क्यों ना? 10 रुपये धोरै होंगे तो उड्डै भी गा आदमी। ओए, 10 रुपये धोरै तो सब के होवैं सैं, थोड़े किसे का फालतू हो जा, किसे का कम हो जा, न्यू बता, तो तन्ने कती ये चाला पाड़ रही सै। सारी पड़ोसणां की चुगली लाण के सिवा तेरे धोरै कुछ नहीं। मैं के करने खड़ी हो रहा, मन्नै बोला तित्तर जाणै तित्तर की, मैं जाणै तेरे भीतर की। सब जाणू सूं मैं, ज्यूकर तू आती जाती नै खड़ी करै है, मैं वाल ना हूँ। ओहो, रोज होया करती, आज के चाला पाट गया, रोज। हाँ, ए वा न्यू, अर वा न्यू, अर हाँ वा न्यू, अर वो न्यू, अरे वा न्यू। हाँ, जब तो मन्नै दुख सुख था, सो बात थी। अच्छा, अरे घर में मेरा टोरा। अच्छा, हाँ। पेंशन आली होगी। पेंशन आली होगी मैं ही भाई। पेंशन आओगी, बा कौन सा आई है? जा, तेरी पेंशन तेरे धोरै, के तू किसे नै देवेगी? क्यों ओटूंगी तेरी? मत लिए राम राम, मैं भी ना करूँ तेरी राम राम। ठीक है, हाँ, हाँ, अपने 3000 को छड़ ले, कूद ले। मन्नै जरूरत ना सै, एक बार राम राम कर कर 10 की चुगली ला कर न्यारा बोझ चढ़ा देगी। हाँ। वो भरोटा मैं धरूं कोन्या, मैं समझदार होगी। होगी, भरोटे ना टेकै। हाँ, मैं टाइम पास करती ना हांडूं। जा तेरे तरियां। हाँ, मैं तो कर लूंगी बेबे। हाँ, हाँ। मैं के पेंशन आली सूं, मैं तो टाइम में पास करूंगी। हाँ, ये देख, के चाला पाड़ रही सै, पेंशन आली होगी, मैं पेंशन आली होगी। कती न्यू चौड़ी छाती करके बोले, पेंशन आली होगी। आए, ये 3000 के ऊपर, 3000। 3000 के ऊपर इतनी उछल रही सै। ए राम, बता ना बेबे, म्हारी भी बनेगी, ले बता ना बनी चाहे 1-2 साल में मेरी भी बन जाएगी। पर न्यू थोड़े ना सै पेंशन के ऊपर ही उछलण लाग जांगे, घर में टोरा, बाहर टोरा, किसे तै सीधे मुंह ए ना बोलना। जुणो तो 1.5 लाख, 2 लाख रुपये लेवेगी, वे भी ना इतने उछलते जितने 3000 के ऊपर उछल रही सै। जा नै राम राम, गई भाड़ में, बोलूं भी कोन्या, गेट भी ना खोलूं इसके ऊपर। टोरा दिखा री फालतू फंड का। इतने अणकर बालक हो रहे सैं पैदा, गेट भी खुला छोड़ रखा है, ओपरा डांगर, बड़के डांगरां नै दुखी कर दे, हैं? झोटी ब्यात आ री, अरे इसने, ए, ये क्या कर है? ये तो, ए, बोली, और बाल खुली है, हैं? देख, किराने का लाग गया। तुझे तू जान बांध ना बात ना, हैं? ए, ए। ए, मैं बांध खाऊंगा। हाँ। बावली। ए, तेरी माँ किस गई? मेरी माँ कोन्या बांधे बाबू, पेंशन वाली होगी वा तो, वा ना बांधे, मर गई। हाड़ गोडे तोड़ दिए सच्ची। अरे, पर्स में मैं दिखूंगी। देखी कितनी छोटी उम्र की पेंशन लेण आ रही है। हाँ। ये कैंची में थी। के हो रहा सै, के आग लागी? जीजा की तो। ये पैनी पैनी बनाऊं सूं, जाणा कित सै? पैनी पैनी बना सै, किसने देख भाजेगी? लेकर दूंगी। और? पेंशन आओगी मेरी, पेंशन। पेंशन आओगी? पेंशन लेण जाऊंगी क्या मैं। पेंशन आओगी? बुढ़ापे की आओगी। क्या मारेगा? बुढ़ापे में? क्या हो रहा है? पेंशन आओगी। दूर ये बता दी है। हाँ। मेरी पेंशन। इके मार। तेरा मेरे पेंशन, बात सुने। मेरी पेंशन काम नहीं चल रहा। सोए तू पेंशन वाला, सोए मैं पेंशन वाली, दूर हो ले। तेरा पेंशन है। तू बोल बोल रहा है, ना तो रिपोर्ट दे दूंगी और पेंशन दे दूंगी, पुलिस ज्यादा तेरे थोबड़े में मारेगा। बहुत दुखी हो रही। क्या हो रहा है? सब का बात सुन। हैं? क्या हो रहा है? सब का है? क्या हो गया? झोटी बांध दी, उड़ा पड़ गई हुआ। हैं? झोटी बांध दी, पड़ गई, पड़ गई तो तो डांगरा प्लास्टर करवा दूंगा, हाथ टूट गया था। डांगरा नहीं पेंशन आओगी, आप ला दूंगी मेरा पिए। डांगरा नहीं बांध सकती तो। क्यों बांधूं? पेंशन आई हूँ। अरे 35,000 रुपये मेरे आना रे, मैं दे दिया रूँ तेरे। क्या मिलेगा इतना पेंशन के? तू तो मन्ने गिनती के देगा। और वे आम ते सीधे मेरे हाथ में आएंगे। और जिकरा जड़ बरतूंगी। तो खुश है कि तेरी रिपोर्ट दूंगी, तेरी रिपोर्ट दूंगी, तेरी रिपोर्ट दूंगी। ये तो, दे, दे तेरी रिपोर्ट, रिपोर्ट दे तू। दे तेरी रिपोर्ट। तुम बड़ा उतरा। देखिए कड़े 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 सैं बड़े झमेले होए बे, पेंशन मिलण में भी कई महीने लाग गए। देखती कड़े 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 कड़े। आज छोरा ने तो लागे सखर का सव सै। अपना काम करे सा, बहू थी। भागा कमरे में आओगी। एक दाब दे तो किए तो है। देख, खेड, पेंशन देण आला। न्यू कह, गुठा ला दे। क्यों ला दे गुठा? दिखी नहीं मैं पढ़ी लिखी सूं। मन्ने सुनाई, फिर बेबे मन्ने तो ला दिए, मारे साइन, 1.5 रुपये मेरे हाथ में। अरे, कित गए रुपये? आई, सा होया कति दिन तक पेंशन की आई, रुपये गिणूं सूं। आई, मन्ने तो कति सा लागत था, दिन तक तकिए तले दाब दिए। जा रहा सपने। साच्ची में रुपये होते तो मेरा जी सा ना जानता, बहू का भी तले में हो जाता, मेरे आदमी का भी हो जानता। और मेरे छोरे धोरै फोन करूँ, बेटा, मेरी पेंशन आ गई पहली। देख किसे सपने आवे सैं। फंस जाएंगी, बूझ कै आऊंगी उसनै, कितना टाइम लगेगा। बताऊंगी अपना सपना भी उते। ए भरोटा ले आऊं। मेरी सासू नै तो इसे हाथ जोड़ दिया सारे कामां तै, न्यू बेरा क्या सब नहीं, फेर भी सारा काम करया मन्नै। बेटी, कित जा रहा है? बाबू, भरोटा ल्याऊं सूं। भरोटा ल्यावै सै? हाँ। तो काल तो तू झोटी नै पां टेके रै, हैं? अर आज भरोटा लेण चाल पड़ी। भी टेके अर बाबू, ऊपर तेरी सासू क्या करै है? नीचे भी पड़ी, सारी देही दुखै। फेर मेरी सासू तो किमे ना करै, पाणी का गिलास भी ना ठावै बाबू। चल, मैं बाइक पे ले आऊंगा। चल तू। बाबू, रहण दे, क्यों दुखी होवै? चल। मेरी माँ तै काल आली चोट ठीक नहीं हो रही और भरोटा ले आओगी तो। बाबू, के करूं, सारा तो घर का काम करै। मेरी सासू तो न्यू कह बोलती है, पेंशन आली हूँ मैं, पेंशन आली, मैं पेंशन ल्यूं हूँ, घणी मत बोल जाइए। उसकी पेंशन मैं बनाऊंगा। चल तू, मैं बाइक पे ले आऊंगा। ए बाबू। हाँ। ले आइए, मेरी तो कती हिम्मत नहीं। मैं भी असली जाट का बीज पूरी देही दुखै सै। जब उसनै, आज उसनै घर का राह दिखाऊंगा। परसों मारे थे और आज बोड़िया भरोटा लेण खिला दी, उन मैं बनाऊंगा पैदरी। आज उन्नै घर की राह दिखाऊंगा। भरोटा पाछै आवैगा, देगा। हाँ, और बेटी, अगले महीने ताईं जरूर आ जाएगी। अर तू न्यू करिए, पेंशन आई पाछै मैं फोन कर दूंगी, जब भाई यही बाण की टाल मार। बावली न्यू तीसरे दिन थोड़ी ना लिकड़्या करै। फेर मन माने तेरे सासरिया नाट जा की गई थी। अर बेटी, पेंशन आए पाछै तन्नै न्यारे बढ़िया सूट दूंगी तेरे मन के। हाँ, ले जा तो तू पहले भी करती, वा बात मान ली, तेरा पापा दिया करता, पर मैं अपनी पेंशन पूरी दूंगी तेरे तै। हाँ, टाल कर बेटी के नै। देख लिए बेटी। माँ। हाँ, ठीक है बेटी, मैं फेर मिलाऊंगी। आए माँ, तन्नै न्यू बेरा मेरी सारी देही दुखै है। आई, ये देही के डोंडरे मैं ना सुणूं, तू गई नहीं भरोटा लेणे? मैं तो जाऊं थी, मेरा बाबू नाट गया। ओ निकम्मा, कितना आगे तै लिकड़ आया वो। मेरे बाबू नै मेरी फिकर सै, न्यू बोले, बेटी काल पां टेक्या था, तू ऊपर तै नीचे बगाई थी। ओहो, थोड़ी बहुत मोच माच दर्द दर्द नहीं हो रहा करी उम्र में। आज ही देही दुखै सै, मैं इतनी ऊपर तै पटकी, तन्नै तै के बेरा, तन्नै तो मिनट में कह दी डॉक्टर कै दिखा ल्याऊंगी। और तेरी पेंशन आ गई तो डॉक्टर कै भी ले चल। बेटी, तू अपना आराम कर ले, जा। इस गेला खपण का कोई फायदा ना। देख ले वो कबीर। तन्नै शर्म नहीं आई? क्या की शर्म आवै मन्नै? परसों मारे थे मेरे, हैं? और आज बहू, कल बहू का पां टेक्या भैंस नै। बैठ जा। हैं? फेर के कहता है? इस उम्र में नहीं टेकते रहा कर, पां म्हारे नहीं टेक्या करते, और हम काम के नहीं मंडे रहा करते। तन्नै ना आंती शर्म, तू और ये पेंशन की मारी बावली। हैं? शर्म की कौन सी बात हुई? बहू बेटी इस उम्र में काम करया ए करै। अरे सब क्या काम करना छोड़गी तू? तन्नै आधी पेंशन दे दूंगा, उसमें सबर कर ले। 35 मिल रहे मन्नै, 17.5 दे दूंगा। इब तो मेरा टूक बन गया, ये मंत्री टूक बन गया, बड़ा मेरा टूक है। फालतू बोलण की जरूरत नहीं सै, मेरे टूक मेरी गोज मान हो रहा है। देखे, ये अबे घर चली जाएंगे, बता दी सै। बाद में मैं चाहूंगा नहीं वहां। हमारे सासू को रोगा मुद्दा पड़ता है, रसोई पड़ी तो चोर हो जाएगा। के तो बहुत सारा हो रहा है। बढ़िया, अपने आप कर लेगी काम सारा घर का। मैं जाऊं? हाँ, बेहतर। हाँ, तो मन्नै भी जरूरत ना थारी। ये फिर मेरी गोद में है मेरा टूक। हाँ, तो अपने टूक अपने सिर पर धर के नाच। चल। ये परेशान आई। अरे सारे काम मेरे तड़कट कर रही है। ये भाई बिना ऑपरेशन आने तै पहले फांसी तोड़ ली है। पर मेरे, ये मैं बनाऊंगा परेशान वाली। या राम भी कती न्यू नहीं शर्माता। बूढ़े माणसां तै इतनी गर्मी ना होते। अरे बता, जेठ में बरसै सै, तमाशा बिगाड़ेगा। दुनिया का हो जाए धान, पर जमींदार का तो सब बैरी हो सै। हे राम, घर लेणा मुश्किल हो रहा सै। काकी। ए बेटी, हाँ, न्यू क्यूकर कर रही सै तू? के होया बेटी? मैं तो तेरे धोरे आऊं थी। हाँ बेटी, सुणा जब तू न्यू। के सुणाऊं? के होया बेटी? कुछ नहीं कही जानती, बेमतलब नै नरे मारे तेरे बेटे नै। ए बेटी, न्यू क्यूकर मार दिए? तेरे जैसी लुगाई तो पूरे पन्ने में कोन्या, हैं? चल, मैं बताऊंगी अंदर भाग नै। ना काकी, वो कोन्या सुणै। सुनेगा कि ना, डोका पाड़ूं उस पे मैं। ए बावली काकी, तू न्यू करे। हाँ बेटी, सुणा। 10 रुपये दे दे, मैं अपने घरां जाऊंगी। और पेंशन आंते उल्टे दे दूंगी तेरे। बेटी सुण ले बात, रुपये तो मैं तन्ने 400 दे दूं, पर घरां मत जा बेटी, पेंशन की सुण ले, पेंशन कोन्या आवे तेरी। हैं? हाँ, पेंशन ना आवे। वाह मेरे काकी, तेरे नै मारी धरती के देख मैं। ए, न्यू ना करे लाडो, न्यू ना करे बेटी। सुणे, मेरा ए जीणा हराम हो रहा है, तेरे पहले रुपये तक कोन्या लिए, मैं तो देश के रुपये ले बैठी और मेरे तो लत्ते रोज उतर ले सैं, रोज आ ले सैं मांगणे, घरां बड़ण की चोर हो रही सूं, इसी पेंशन कराया करती। तन्ने तो माड़ी सी जबान ली, मेरी तो आदमी तै बिगड़ गई, छोरे तै बिगड़ गई, बहू तै बिगड़ गई, रुपये बिना और ए बेटी, देख, घरां तै जा मतना, अपणे माणस सै, अपणा आदमी, अपणी बहू। बेटी, राजी बोल कर माफी मांग ले, ठीक सै ना? इतणे ऊत नहीं सै जितणे तू समझ रही सै। बेटी, घरां जा, घर उजड़ जाएगा तेरे बिना। काकी, ये मैं अकेली क्यूकर माफी मांगूंगी? चल बेटी, मैं चलूंगी, चल। बड़न भी ना दे तेरा बेटा तो। ए, मैं रही, उसकी के हिम्मत, वो ना बड़न दे, के नासां में डोगा दे दूं। चल। हाय, ए बेटी, मर तो मैं गई, किस किस के दूं? एक पेंशन आवे सै, 70 मांगणिया सै, हैं? काकी, काकी, मेरे तो भीड़ी धरती हो रही सै, आगे नै पां कोन्या धरे जांते। ए, चाल, चाल बेबे, गलती मेरे तै हो रही है, मैं भी माफी मांगूंगी छोरे तै। ठीक सै ना? ए सुदेश, रात नै बड़ूं सूं जाके। आए काकी, इब के होगा मेरे सपना का? मैं इतनी राजी हो रही थी, पेंशन आओगी, पेंशन आओगी, न्यू ल्याऊंगी, न्यू ल्याऊंगी। ये बताओ। मैं अपनी छोरी तै जवाब दूं, मेरी छोरी भी आओगी अगले महीने में। तन्ने भी जब सारे पे पूर दी, आए दिन देती एक आधी, आण तै पहले मैं ढंढोरा पीट दिया, पहले गाम ना बसे, पहले मांगणिया आ गए। ये काकी, तेरी बात पे यकीन नहीं इतना था मन्ने। ए बेटी, मैं के धोखा देण आली लुगाई सूं, पर मन्ने धोखा मिल गया आगे तो। चल, मन्ने तो आपका छोरे का डर लागे सै। तू है बड़े, तू पहले राजी कर ले, जब आऊंगी मैं, ना तो जानते पटकेगा मन्ने टाटियां पे। मन्ने चाहे बेशक पटक दे, पर तेरा हाथ नहीं लागण दूंगी। या मेरी भी जबान सै। अरे दलबीर, अरे खोल दे रे कवाड़ के, बड्डे छोटे नै भी देख लिया कर बेटा। मैं तो होगी, मैं ना बड़ूं। आजा बेटी, आजा। कट्टी राज। अरे दलबीर। अरे काकी, आजा। अरे काकी तो आगी, पर भाई तू तो माणस, ई कुर्सी नै आड़ै सी कर दे। तू तो समझदार माणस था, पर तू कोन्या मन्ने लायक लाग्या। वा बहू मार के घाल दी। अरे घर उजड़ जा, के अच्छी बात सै? अरे काकी, आप अपनी कहे जा कि मेरी सुनाएगी? हाँ, सुणा बेटा, अपनी भी सुणा। सारे कुणबे नै फांसी तोड़ रही थी, बोली पेंशन आली होगी, मैं पेंशन आली होगी। इतने पहला पेंशन बनी नहीं, गांव में ढंढोरा पीट दिया, मैं पेंशन आली होगी, पेंशन आली होगी। पेंशन के ऊपर टोरा दिखावे थी के? पेंशन के ऊपर टोरा दिखावे थी। ओहो। पहले दिन तो बहू के पां टेक दिया भैंस ने। हाँ। हैं? फिर भी भरोटा लेण खंदा दी बोड़िया। हाँ। वो तो चोखा राम में फेट गया। पीछे चाले कर रही सै वा। अरे बोड़िया तो इसी ना थी भाई। और गांव में डांगर खड़े। ओहो। ओ बोड़िया पर डांगर बंधवावे बेचारी ने, कदे गल में जेवड़ा घाले नहीं। हाँ, बताओ सै, थारा तो शहर की आली सै। हाँ। चाले पाड़ दिया, जब बोड़िया ना ठीक होया तो इसकी पेंशन ना आई, हैं? और पीछे चाले की सै रात्रि। बड़ी बढ़िया। अरे भाई, चाला तो वा बात सै, मेरे तै पाट गया, मन्नै यो लोभ दिया था, पर मन्नै न्यू ना बेरा था कि मेरे बेटे का घर न्यू उजाड़ देगी वा। और मन्नै कही थी, माँ 35,000 रुपये पेंशन ल्यूं सूं मैं। हाँ, हाँ। मैं तन्नै आधे दे दूंगा। बोली, ना, मन्नै तेरे कोन्या लेणे, तू तो गिणती के देगा। ना, पहले तो थी मैं उसकी गेल्या, अर इब सूं तेरी गेल्या। इब देख वा तो बर्बादी की राही चालगी। मन्नै तो न्यू कही थी, अक ले कोई ना, 2 रुपये का और सहारा लाग ज्यागा, पर वा तो सारे नै फांसी तोड़ रही सै। वा सारा रवान की लुगाई ना सै। ए बेटा, कोई बात ना, इब भी तेरा घर बस ज्यागा, अर वा मन्नै समझा दी बात। उन्नै न्यू सोचना चाहिए, मेरा आदमी 35,000 रुपये पेंशन ले सै, सहन सबर कर ले। ए बेटा, लोभ किसनै तक्या सै? अर लुगाई इब तो पहले उसकी उम्र भी ना होली। अरे कोई बात ना, घणा ना बोले, उसनै बुला ले, वा बाहर खड़ी सै बेचारी। काकी, सरकार नै इसा कानून कर रखा, 60 साल की होते आदमी हो चाहे लुगाई हो, ऑटोमेटिक बन के आ गया है। ए भाई, इसकी तो ऑटोमेटिक भी मत बनवाइए, जब या पिलसण का न्यू टोरा दिखावे है, बहू नै फांसी तोड़ रही सै। ना, बात बनेगी, वो उसनै तो मैं रोक नहीं सकता। बेटा बुला ले, बाहर खड़ी सै तेरे डर तै। अरे आजा वो भीतरे। क्यों उजाड़न लाग रहा सब बसे बसाए नै? आजा। बाहर सै। न्यू कहेगा बाबू नै माँ काट दी। अर गेले मेरा नाम आऊगा। कोन्या मारूं, कोन्या मारूं, क्यों? ए, बता, मीर बरत की के लड़ाई है, मिनट में झगड़ा, मिनट में प्यार। बेटी, गलती तेरी सै। मन्नै माफ कर दे, जुकर काम करूँ थी ना, मैं न्यू ए करूँगी। बण भी जागी ना, जिब भी कदे पिलसण की मरोड़ नहीं करूँगी मैं। हाँ। पर मन्नै घर में चैन तै रहण दे। मन्नै भी माफ करे, पर आगे टोरा ना जमाइए। ना। टोरा जमा के फिर देख लिया मन्नै तै, टोरा जमा के। हाँ। मन्नै तै इसा काम कर दिया था, तू मेरी ये पहला पिलसण, के ने पिलसण देखिए ना हो। हाँ। अर तम आगे कदे मतलब भी नहीं। मैं ईब के ना ही बहुत बेइज्जती मान रही हूँ मैं, मन्नै घणी मन्ना कहवै। हो जाया करे घर में। सुण ले काकी बात मेरी। हाँ बेटा। ईब के पिलसण के बारे में ना गाई करी और मन्नै बोला लाठी देकर धूप में गया। ईब नहीं करे, गलती बार बार नहीं होया करती। हाँ, पता है। ठीक सै। काम में गया। गलती ना कह तू। मेरे चौंदे टूट गए, मन्नै माफ कर। टूट गए ना चौंदे? हाँ। कोई बात ना बेटी, अपना है ना सुथरी तरियां बसाओ। ए मत न्यू राजीव भी थारा बस्या रह गया, अर ना फेटू है तो तू तो चली जाई। फेटू क्यूकर कोन्या, भाड़ा भी ना दिया, इन्नै भजा दी न्यू मार। बढ़िया करे जी, ना दिया तो। जब जो ना रे, ढंग से के काम करती हो। करती हो। ना बेटी, तू तो घणी लायक बहू थी। एक पिलसण के ऊपर न्यू सारा घर ठा दिया। पिलसण, पिलसण। हाँ। ए 3000 के ऊपर तन्नै इतना बढ़िया संस्कारी बालक अर घर। हाँ, मन्नै सुणी थी जी कि पिलसण हो जाए, घमंड करया करे, मैं भी करके देखूं थी। घमंड तो बेटी रावण नै भी करया था। हाँ। हैं? सोने का घर था, वो धरती तले दब रहा सै, कित सै वो? हैं? राजा रावण के घमंड टूटे, हम तो इंसान सां। घमंड नहीं करना चाहिए बेटा, और अपने घर में सुख शांति तै रहो। बहू कै चोट लाग गई तो किसको मार करो? बड्डे स्याणे अपनी थी, अपने चाहे 2000 हो, 1000, उन्हें की मरोड़ न्यारी है, मरोड़ करके देखूं थी, पर मेरे टूट गए सारे चौंदे। टूट गए। चालू बेटी। ना, बहू चा बनाओगी और दोनों पीवांगे। बैठ जा। जा कह दे बहू तै। ए, तेरी सासू उल्टी है। ए, तेरी सासू उल्टी आगी। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बचलां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्डा नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया है पेंशन का, वो भाई तुमने देख लिया होगा। बोला, मैं मैं करके मरे बहुत, सिर में मैं बिपता ठाई है, तू ही तू ही की रट ना ला दे, खास मोक्ष की राही है। जो समझदार होगा ना, पीछे ओबरे भरे हों, जब भी रुपये का घमंड नहीं करेगा। और जो मेरे जिसा है, बिना धोरै आए नाचता हांडेगा, उसकी कितै इज्जत नहीं होगी, मेरे तरियां पिटता ही हांडेगा। ना घरां इज्जत, ना बाहर इज्जत। भाई, सुपला थोथे चने बाजा घणे, वो काम मन्नै कर दिया। अर तै ऐसा काम नहीं करना चाहिए। अपने धोरै हो जब भी न्यू कहा करें, ये रुपये और भगवान का नाम छुपा के धरे, छुपा के लेवे, अर तो अच्छा लाग्या करे। अर जो मेरे एक तरियां खाली और जिब भी विवाहता ट्रेड दिखाओगा तो वो जिंदगी में कदे अच्छा नहीं हुआ होगा। तो मेरे जैसा काम कोई ना करिए। क्यों? और बस कमेंट में लिख कर जरूर बताइयो, अक मन्ने ठीक करया, गलत करया है। आपने ठीक है, ठीक करया है। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। शेयर का जोटा मार दियो।